तो जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के मोर ब्लॉग में एक बार फिर से स्वागत हे। और आज हमन अक्ती तिहार के समय हे, वो छुट्टी के दिन हे, तो आज मोर साथ में बालोद जिला के जाने माने कवि अउ बहुत बड़े जे मंच संचालक, जेला आप मन हर बड़े बड़े मंच में देखथो, जयकांत पटेल जी मोर साथ में हे। जयकांत भैया के बहुत बहुत स्वागत हे। धन्यवाद। जयकांत भैया, आज आप अक्ती तिहार में घूमत हो गांव गांव मोर साथ में, कैसे लगत हे आप ला तिहार ला देख के? बढ़िया लगत हे। अउ जैसे अक्ती तिहार के जोन खुशी हे, जब नान नान लइका मन ला मड़वा गड़िया के ओकर चारों मुड़ा पर्रा धर के नाचत देखथन, नान नान लइका मन जब ढेढ़िन सुवासिन बनथे, अउ जम्मो जोन बर बिहाव के नेंग जोग करथे, देख के बड़ा आनंद आथे कि हमर लइका जो हे वो संस्कृति, हमर परंपरा ला सीखत हे। अउ एक ठन नींव हरे कि आगे जो हे ये संस्कृति, ये परंपरा जो हे कतिक अउ महान बनही, कतिक अउ एकर प्रचार प्रसार होही, एकर एक जोन झलक हे ये लइका मन के काम से हमला दिखथे। छत्तीसगढ़ राज्य बने आज 21 बछर पूरा हो गे। आज अब ऐसे लगथे कि वास्तविक में छत्तीसगढ़िया जे स्वाभिमान के बात होथे, हमर तीज तिहार मन ला याद किए जाथे, कुछ न कुछ तो परिवर्तन लगत होही आप ला अतिक साल में। हाँ, बिल्कुल, कुछ न कुछ परिवर्तन होए हे। अउ अब जो हे हमर जोन संस्कृति हे, परब हे, तिहार हे, ओला देखो, जब तक कोनो राज्य के कोनो मुखिया हा जब तक वो क्षेत्र में ध्यान नहीं दिही, वो स्वयं होके, जैसे घर के सियान हे, घर के सियान ह जब तक कोनो बूता ल नहीं करही, तब तक वो घर के सदस्य मन वो बूता ल नहीं करे। बिल्कुल। तो वैसने ढंग ले जब कोई राज्य के मुखिया ह वो काम बूता ला पहिली अपन होके करथे, तब ओकर प्रजा मन ह जो हे, ओकर जनता जो हे, वो चीज के अनुकरण करथे और वही से जो हे एक शुरुआत होथे कि भाई हमर जब मुखिया अइसन करत हे, त हम काबर नहीं करबो। तो अब ऐसे लगथे कि वास्तव में छत्तीसगढ़ में जन परंपरा हे, तिहार हे, परब हे, ओकर जो हे बढ़िया प्रचार प्रसार होत हे और लोगन मन सहर्ष ओला माने के अब शुरुआत करत हे। त आप बासी खाथो भैया? हाँ, खाथों भैया। कि एक दिन जब मुखिया ह घोषणा करिस बासी खाना है। नहीं, नहीं, ऐसे नहीं है, ऐसे नहीं है। बासी जो है वो ह मोर फेवरेट हरे, है ना। और पहली तो बहुत खात रहे हों, अब ये है कि बीच में जैसे तबीयत वबीयत खराब होल धरिस हे, तो अब ये एकदम गर्मी जब बढ़थे, अब ये गर्मी के दिन होगे तो डेली बासी खाथों मैं, हाँ, बढ़िया। ओकर संग में नून हे, गोंदली हे, एकर संग में चटनी वटनी के साथ में मैं, हाँ, फोटो देखत रथों मैं आपके। हाँ। खेती किसानी, आप स्कूल जाए से पहले जेन आपके रूटीन बंधे हुए खेती किसानी जाए के। हाँ, वो डहर भी जाथों, काबर कि अब मैं ये देखथों, घर में सियान रहिस हे, सियान तो चले गए है ना, तो ये है कि अब वो जो भी छोट, ज्यादा खेती भी नहीं है, आधा एक एकड़ के हावे, तो ओकर बर मैं समय निकाल डालथों, ओला करथों घला अपन दिमाग से, जतना मैं सियान मन के अउ जोन बड़े किसान मन हावे, ओकर मन से सलाह लेके, पूछ के कि कब खातू डारहूँ, कब दवाई छीतना है, कब भी, ऐसे पूछ पूछ के करथों मैं। काबर पूछे में कोई लाज शरम नहीं है, और पूछ के करबे त काम हो बढ़िया बनथे, करथों वो भी सब बूता करथों। जयकांत भैया, एक ठन बात जे बहुत बड़े छत्तीसगढ़ के मुद्दा रहे हे आज लंबा समय से कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी जेन हे, ये राजकाज के भाषा नहीं बन पाइस। हाँ। काय में व्याकरण वगैरह कुछ नहीं बन पाथे का? आप तो सदस्य भी हो व्याकरण समिति के छत्तीसगढ़ में। नहीं, व्याकरण के दृष्टि से तो जो है छत्तीसगढ़ी जो है वो जो है समृद्ध है व्याकरण के दृष्टि से। हाँ। और इतना समृद्ध है कि अगर हम कोनो शब्द के पर्यायवाची देखन या एक कोई वस्तु के हम क्रिया देखन, तो वो दृष्टि से हम वो बाकी चीज में ओला नहीं पाए। दूसरे चीज, छत्तीसगढ़ी के कई शब्द ऐसे हैं, ओकर बिना हम जो है हिंदी के भी कल्पना नहीं कर सकन। जैसे हमन गिनती गिनथन, हाँ। है ना, तो गिनती गिनथन भैया, तब एक ठन चीज आथे, जैसे 19, 29, 39, 49, ये में का हरे उन, उन शब्द मतलब होथे का, छत्तीसगढ़ी में एक ठन शब्द आथे उना। उना मतलब का होथे? जैसे हम एक गिलास पूरा पानी लेत हन, तो एक गिलास में पूरा होए बर अतरा कन थोड़ा से बाँचे रथे, बाँचे रथे, ओला उना बोले जाथे। हाँ जी। तो ये उना शब्द जो है वो छत्तीसगढ़ी शब्द हरे, और जब तक उन नहीं लगाबे भी, उना शब्द नहीं लगाबे, तब तक वो गिनती घला पूरा नहीं पूरा नहीं हो पाए। एकर मतलब हम जो छत्तीसगढ़ी जोन शब्द है, भाखा है, वो बहुत ही समृद्ध है। और जैसे कि हमन एक ठन सुपा, हमर काम काज में एक ठन जिनिस आथे सुपा। सुपा आथे। अगर हम हिंदी में कहा तो सुपा से का काम होही? हाँ। केवल फटकना काम होही, फटकना। फटके के काम होही। जी। है ना? लेकिन जब हम छत्तीसगढ़ी म आथन, तो ओमे बड़ अकन बूता आथे, ओमे ओसाए के बूता हो जाथे, धुके के बूता होथे, है ना, निमारे के, निकियाए के, मतलब, घनश्याम सिंह गुप्त जी जोन हमर पूर्व में बहुत बड़े नेता रहिस हे, छत्तीसगढ़ी प्रति समर्पित रहिस हे, वो ह जो है किहिस हे कि सूपा से 23 प्रकार के क्रिया होथे छत्तीसगढ़ी में। 23 प्रकार। 23 प्रकार के क्रिया एक सूपा ले। हाँ। है ना? तो ये मानो कि छत्तीसगढ़ी ह कोई, मतलब, कहना चाहिए अनपढ़ मन के भाखा कहि देथे कई झन मन ह, कई झन मन ऐसे कहि देथे कि ये समृद्ध नहीं है, लेकिन जब हम छत्तीसगढ़ी के भितरौंधी में जाथन, तब हमला लगथे कि छत्तीसगढ़ी कतना समृद्ध हावे। तो ओला ये है कि ये जो राजकाज के भाषा जब तक नहीं बनही, जब तक हमर सरकार ह, शासन अउ प्रशासन ह जब तक ये भाखा के ये उपयोग नहीं करही अपन काम काज में, तब तक जो है लोगन के अंदर में ओकर प्रति जो सम्मान आना चाहिए वो नहीं आए, है ना? वैसन में तो लोगन ल ऐसे लगही कि नहीं, हमन घर में गोठियाए बर छत्तीसगढ़ी में, ऑफिस में जाबो तो हिंदी गोठियाबो, पत्र लिखबो तब हम हिंदी में लिखबो। तो ये जब तक दो व्यवहार चलही तब तक जो है छत्तीसगढ़ी जो है स्थापित नहीं हो सके। नहीं हो पाएगी। हाँ, जब आठवीं अनुसूची में आना वो अलग बात है कि आठवीं अनुसूची में जब वही सरकार है, जब केंद्र सरकार जब मान्यता दिही तब दिही, लेकिन भाई जब तक हम ओला जो है अपन राजकाज नहीं बनाबो, अपन जो है गोठ बात के संगे संग वो लिखई में जब तक नहीं लेबो, पत्र व्यवहार नहीं करबो, जैसे अभी अभी हम देखत हन बिहाव के सीजन चलत है, बिहाव में हम देखथन कि बहुत सारा कार्ड मन अब छत्तीसगढ़ी में आथे। मैं तो ये भी देखे हूँ गोड़ी में, गोड़ी में आथे। गोड़ी में भी बड़े, अउ अच्छा लगथे, पढ़बे तो पढ़े के बड़ा आनंद है ओमे। एक एक ठन शब्द के हमला अर्थ मिलथे ओमे। ओला पढ़ना चाहिए, हमला ध्यानपूर्वक पढ़ना चाहिए कि दिन ला का कथे, दिन बादर ला का कथे, नेंग जो मंगल परिणय ला का कथे। तो ये सब हम जब देखबो कि छत्तीसगढ़ी में और गोंडी में या विभिन्न जो क्षेत्रीय भाषा में जब ये पढ़बो, तब हमला लगही कि नहीं भाई, हमर भाषा भी कितना समृद्ध है। सही बोला। है ना? तो एकर लिए जरूरी है कि ओला जो है राजकाज के भाषा बनाना ओला जरूरी है। जब तक हमर सत्ताधीश मन ह, जब तक हमर नेता मंत्री मन ह जब का करथे, जब चुनाव प्रचार होथे तो भाषण जब देथे तो बड़ा सुघर छत्तीसगढ़ी में देथे। मजा आ जाथे, है ना? कि अरे वाह, है ना, जोगी जी जब रहा है तो बढ़िया बोले, है ना, कति छत्तीसगढ़ी, अद्भुत छत्तीसगढ़ी। हमर मुख्यमंत्री महोदय घला बढ़िया छत्तीसगढ़ी में गोठियाथे और अभी विधानसभा में जतिक हे सब झन बढ़िया गोठियाथे। लेकिन जब विधानसभा के अंदर में जब ये बात गोठियाना है, तब वो छत्तीसगढ़ी में नहीं, वहाँ जो प्रश्नकाल चलत हे, ते हिंदी में चलत हे, वहाँ जो चर्चा चलत हे, वो हिंदी में चलत हे, वहाँ से जो पत्र जो है भेजे जात हे, वो पाती भेजे जात हे, वो भी जो है कामे चलत हे हिंदी में। हिंदी में तो ये कारण जो है कहीं ना कहीं लोगन के मन में जो है दुविधा है और कुछ नहीं है, संकोच भी नहीं है, दुविधा है थोड़ा से कि हम करन ते करन का। तो वो जो है पत्र लिखथे तब हिंदी में लिखथे, गोठियाथे तब छत्तीसगढ़ी में गोठियाथे, और वही जगह प्रॉब्लम हो जाथे। जे दिन ये गोठियाई और लिखाई और पढ़ाई ये सबो छत्तीसगढ़ी में होही, वो दिन फिर पूछो मत कि छत्तीसगढ़ी में माहौल बन जाही। माहौल बन जाही। ऐसे। छत्तीसगढ़ी नेता मन तो गोठियाथे, मैं तो ये बोलता हूँ कि छत्तीसगढ़ के जेन आईएएस, आईपीएस, आईएफएस हे, वहू मन ल ही छत्तीसगढ़ी के उपयोग करना चाहिए। एकर से का हे, जब छत्तीसगढ़िया मन सन छत्तीसगढ़ी में गोठियाबे तो एक आत्मीयता के संचार होही, और ये बहुत जरूरी भी है। बिल्कुल, अभी बीच में जो है हमर नगरीय प्रशासन मंत्री जो है डहरिया जी जो है अपन बात रखत रहिस विधानसभा में, और हिंदी में गोठियात रहिस ओहा, लेकिन जब वो बार बार टोके गिस तो गुस्सा में जो है छत्तीसगढ़ी में, मतलब है अंदर में, सबके अंदर में छत्तीसगढ़ी जो है सबके अंतर मन में है, ओकर हृदय में है, अंतस में बसे हुए है, लेकिन पता नहीं जो है बोले बर जो है संकोच काबर होथे। ये चीज जे दिन हट जही, है ना। अभी बीच में हमर कलेक्टर रहिस बालोद जिला के, रानू साहू जी, तो वो जब भी कोनो सभा में जाए और अपन बात रखे तो पहली छत्तीसगढ़ी से, तो कतरा सुघर लगे। तो लोगन मन जब सुने आम जनता, अरे हमर कलेक्टर छत्तीसगढ़ी में गोठियात हे, कतना आनंद आए, है ना। एक आईएएस अधिकारी के छत्तीसगढ़ी में गोठियाना कितना आनंददायक है, लोगन से कितना वो जो है आत्मिक रूप से जुड़े के वो एक माध्यम हरे भाषा। तो जे दिन जो है ये जो अधिकारी मन घला, हमर नेता मन घला, जे दिन काम काज, अपन गोठ बात सबो छत्तीसगढ़ी में, जोन भाखा में हम बातचीत करथन अपन घर परिवार समाज में, वही भाखा में जे दिन गोठियाए के काम काज करे के शुरू कर दी, ओ दिन फिर जम्मो झन जो है अंतर मन से एक दूसरा से जुड़ जाही। जुड़ जाही। हाँ। आप जेन अपन रचना करथो, ओमे छत्तीसगढ़ी के बड़ा अइसन अइसन शब्द रथे, मतलब बहुत पुराना पुराना। कहाँ ले आथे ये सब शब्द? ये शब्द जो है हमर जो है आसपास के जनजीवन से आथे। हमर सियान मन कर बैठबो त सियान मन के जोन गोठ बात ला सुनत रहबो, वहाँ से आथे। अभी जवान मन कर बैठबो त वो गोठ बात नहीं सुने मिले, काबर कि सोशल मीडिया के जमाना है। अब तो लइका मन ह जो है वो मौसी ल मासी कहे के शुरू कर दे हे, हाँ, हाँ। पापा ल पा कहे के शुरू कर दे हे, है ना? बुआ ल बू कहे के। तो अब के लइका से वो उम्मीद नहीं किए जा सके। जब हम सियान मन कर बैठथन या हमर जो वरिष्ठ जोन साहित्यकार हे ओकर मन कर जब बैठथन, और वहाँ जब गोठ बात चलथे तो वो चुपचाप सुनत बस रहते हैं। जी। सुनत रह और वो लोग गुनत रह। तहन वहाँ जो है एक से एक शब्द हमर सुने से ही नवा नवा शब्द। सुने से ही, सबसे पहले सुने के, पहले सुनना। जी। हमर जो सीखे के जोन प्रक्रिया है, वो सीखे के प्रक्रिया में पहला जोन प्रक्रिया आथे, वो है सुनना। सुनना। और वो क्षमता आज के युवा मन में है नहीं। नहीं है सुने की क्षमता। वो सुनना नहीं चाहे। बिल्कुल, वो गोठियाना चाहथे बहुत ज्यादा, है ना? तो गोठियाओ कम, सुनो ज्यादा। तो जब हम सुनबो, तब ये जोन शब्द जो है आथे और सुने में बड़ा आनंद आथे। जैसे अभी के लइका कहीं कुछ लेना है तो कथे, हम खरीदे बर जात हन, है ना, हम खरीदे बर जात हन, या एदे चीज ला मैं खरीदे हूँ। जी। ओकर ले पहली वाले मन हमन का कहन? ओला ले हन कहन। ले हन कहन, एदे ले हन कहन। ओकर पहली वाला मन का कहे? बिसाए हन कहे, हाँ। तो देखो, शब्द जो है कैसे कैसे जो है खतम हो जाथे। अब बिसाए जो शब्द जो है हमर दुर्ग जिला के आसपास में बिसाए शब्द खतम हो गए। ये ज्यादा आथे अब महासमुंद क्षेत्र वाले मन, बिलासपुर है, जांजगीर वाले, ये जोन क्षेत्र के मन ज्यादा गोठियाथे, एदे ल बिसाए हन। बिसाए हन। हमर डहर के मन ह, जोन हमर उम्र के ते मन कथे, एदे ले हन कहिके। जी। लेकिन वो लइका मन अब ले हन कहिके नहीं कहे। ठीक बोलत हो। है ना? तो वो शब्द जो है, वो जोन पुराना जो सियान है, जेमन एक चलता फिरता का हरे, पुस्तकालय हरे, ज्ञान के भंडार है, ओकर मन कर बैठबे तो ये शब्द मन हमर बीच में आ जाथे। छत्तीसगढ़ी भी गुरुजी, जैसे बस्तर जाबे, हाँ। तो वहाँ के, मतलब, पूरा टोटल तो बस्तर में तो गोंडी चलथे, हाँ। लेकिन बस्तर से जस्ट थोड़ा ए पार आबे तो कांकेर एरिया में थोड़ा मिक्स छत्तीसगढ़ी, मिक्स गोंडी। हाँ। सरगुजा एरिया में जाबे तो थोड़ा सरगुजिया टाइप से हो जाथे। बलौदा में बाजार में जाबे तो वहाँ के छत्तीसगढ़ी कुछ अलग अलग लगथे। तो बड़ा आनंद आत होही आप ला छत्तीसगढ़ घूमथो त। हाँ, देखो, अब सियान मन कथे ना, देखो, सियान मन के जोन हाना बाना है, ओमे भी बड़ा रहस्य छुपे हुए है। कोस कोस में पानी बदले, चार कोस में बानी। बानी बदले। है ना? जी। मतलब, हर एक कोस में जो है पानी के स्वाद बदल जाथे, है ना? वैसने जो है हर चार कोस के बाद में ओकर बोली भाखा में थोड़ा थोड़ा अंतर आथे। अंतर आथे। या तो बोले के टोन में, है ना? वहीच बात ला, जैसे बिलासपुर वाले मन जोन छत्तीसगढ़ी गोठियाही, वो ह वहीच गोठियाही, लेकिन ओकर जोन शैली है, वो अलग वो अलग हो जाथे। जैसे वही छत्तीसगढ़ी, जैसे बस्तरिया मन गोठियाही, तो बड़ा आराम से, आराम से। ओमे एक मधुरता आथे। जी। और बिलासपुर वाले मन थोड़ा ठाड़ टाइप गोठियाथे, है ना? और ओकर बीच में हमन हन बालोद वाले मन, हमन में दोनों प्रकार के चीज हवे। हमन मिझरे हमन जे डहान जाबो, ओ डहार के टाइप गोठियाबो, लेकिन गोठियाबो छत्तीसगढ़ी में। जी। हाँ, तो वही है। आप हिंदी में रचना करथो, ज्यादा अच्छा लगथे कि छत्तीसगढ़ी में? नहीं, वैसे मोला दोनों में अच्छा लगथे, हाँ। है ना? हिंदी में भी, अगर हिंदी के अगर हम बात करन तो हिंदी के अलग विशिष्टता है, है ना? वो में शुद्ध हिंदी में भी लिखना एक बहुत बड़े चुनौती है, काबर कि आज जो हम हिंदी में लिखत हन, वो हिंदी में हम बहुत ज्यादा जो है उर्दू शब्द प्रयोग करथन, उर्दू फारसी के शब्द हम बहुत जाते हैं। हाँ। शुद्ध तौर पे हिंदी अगर लिखना, ये भी एक अपन आप में चुनौती है, काबर कि शुद्ध हिंदी के प्रयोग जो है अभी होय नहीं, नहीं हो होबे नहीं करे। ये हिंदुस्तानी है जोन बोलथन, तेमे आधा अंग्रेजी, आधा उर्दू, सबो हिंदी, सबो मिक्स है। ये भाषा जो है चलत है, शुद्ध हिंदी जो है कहीं ना कहीं, तो अगर वो शुद्ध हिंदी में अगर हम रचना करना चाहन, तो ओमे शब्द ढूंढे में मजा आथे, ओमे शब्द प्रयोग करे में मजा आथे, है ना? तो ओकर मजा अलग है। और छत्तीसगढ़ी, वो तो हमर महतारी के भाखा है, हमर घर के भाखा है, तो ओमे लिखे में अउ ज्यादा अउ ज्यादा मजा आथे। ऐसे है। तन छत्तीसगढ़िया रचनाकार में आपके फेवरेट कौन है? अच्छा, फेवरेट कबे तो बहुत अकन ले है। हमर श्रद्धेय सीताराम जी श्याम जी हावे, है ना? स्वर्गीय कोदूराम जी दलित हावे, हमर मीर अली मीर साहब हावे, है ना? तो ये मुकुंद कौशल जी जैसे, हालांकि वो गुजराती है शायरी से, लेकिन फिर भी छत्तीसगढ़ के माटी में ऐसे रच बस गे कि ओकर रग रग में छत्तीसगढ़ी आ गे, है ना? तो ऐसे भी जोन हावे, जेमन छत्तीसगढ़ के माटी ल गाथे, छत्तीसगढ़ के माटी में जिकर जीवन जो है अर्पण हो गे, तो अइसन मन के जब रचना ला पढ़बे, सुनबे, तो बड़ा आनंद आथे। और ये मन जो है छत्तीसगढ़ के श्रेष्ठ रचनाकार है, तो जितना सुनबे उतना अच्छा लगथे। मीर अली मीर जी के साथ में जब आप मंच में जाथो, तो बिल्कुल आपके काफी प्रशंसा करत रथे। अच्छा। आप जतना कवि मन है छत्तीसगढ़ में, सबके आप दुलरवा बोले जाथो, तो ऐसे का विशेषता है कि आप ला सबो मन बुलाए के चालू कर देथे कि नहीं भैया? वो चीज ला मैं नहीं जानो, है ना? लेकिन ये का है, ये मोर सौभाग्य हरे, ये मोर सौभाग्य है। मैं अपन जीवन में अउ ज्यादा कुछ नहीं कमाना चाहूँ। ये जोन शब्द जोन आथे, जो अभी बोले हो आप, है ना, दुलरवा शब्द, कि मोला दुलरवा कथे, ये मोर जीवन के सबसे बड़े उपलब्धि हरे, है ना? अउ काबर कथे तो ओमन जानो, ओला मैं नहीं जानो, है ना? तो आप मन सुनत रहे हो जयकांत भैया ला, और जयकांत भैया सन मुलाकात करना, मिलना अपन आप में बड़ा ही सौभाग्य रथे। अउ नवा नवा रचना जाने ल मिलथे जयकांत भैया के साथ में, अउ जतना छत्तीसगढ़ के साहित्य है, हमर जे संस्कृति है, ओकर बारे में जाने ल मिलथे, सुने ल मिलथे, बड़ा अच्छा लगथे। आज बर अतना, अउ मैं एक आध दिन अउ मिलहूँ त मैं भैया के कविता मन ला आप मन ला बिल्कुल सुनाहूँ मैं, जो नवा नवा जे रचना है, जेन श्रेष्ठ कविता है, जेन भैया जब मंच में चढ़थे तो हजारों दर्शक के बीच में एक अलगे माहौल बन जाथे। बिल्कुल मैं जल्द अपन नवा एपिसोड में लहूँ भैया ला, वो कविता मन ला आपके सामने सुनवाहूँ मैं। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार।